आज हमने कर दी थी दही जमाण की तैयारी, तो जो कल वाली थी वा दही मन्ने निकाल दी थी, एक्स्ट्रा थी भाई। अर अच्छी तरियां मन्ने पतीला लिया था पूंछ, अर क्यों पतीले ने धोऊंगी तो या सारी मोरी में जावेगी, तो इसतै अच्छा है कि भई म्हारी पीठ में ही ना चली जा, किमे फालतू थोड़ी ना है। तो भाई यो मन्ने अच्छी तरियां पूंछ ली थी। एक मन्ने जमाणी थी इसमें फेर तै दूध, दूध जमाणा था मन्ने फेर तै। एक दिन की मलाई इकट्ठी हो री थी अर कुछ मलाई जो दूध गर्म कर राख्या था ना पतीले पै आ री थी, तै मन्ने या एक्स्ट्रा की दही थी जो पहले दिन आली वा काढ़ के ढक दी थी। फेर आ गई थी मेरी बेटी देखण, अक मम्मी आप के कर रहे हो? मैं कहा भाई कल थोड़ी सी लस्सी बना लेंगे अर राबड़ी बना लेंगे, लस्सी बन जाएगी तो। तो मन्ने या मलाई थी मग्गे आली, या भी अच्छी तरियां पोंछ पाछ के ने, या पतीला मांज के ने, अर सुखा के ने पतीला, अर फेर इसमें काढ़ ली थी। अर मैं कहा या भी गैल की गैल मक्खन बणन तै तैयार हो जाएगी, अर इसमें के मैं इब दूध डाल लूँगी अर मलाई हो जाएगी। अक राबड़ी तो सीत में अच्छी लागे है भई बणी होड़। तो मैं ठा ल्याई थी अपना दूध का पतीला अर उस पर भी आ री थी मलाई, वा मलाई तार ली अर बाकी का फेर मन्ने इसमें घाल लिया था दूध। अक सीत बढ़िया बण जा। म्हारे आड़ै कह्या करै भाई सारे सीत, थारे उड़ै के कह्या करै ये बताणा। मन्ने सुणी है कई जगह छाछ भी कह्या करै, लासी भी कह्या करै, पर हम तो बोल्या करै सीत भाई। तो किस किस के वहाँ सीत बोल्या करै लस्सी ने या छाछ ने, कमेंट करके जरूर बताणा। अर हाँ, जो पतीले के चारों तरफ थी ना मलाई, वा भी मन्ने पूंछ के ना अच्छी तरियां, अर वा भी मन्ने इस पतीले में घाल ली थी। फेर मैं कहा साथ की साथ मन्ने बणा राखे थे चावल। इसतै पहले मन्ने चावल छोक राखे थे, कुकर दिखता ही होगा, खुले भी बणा लिया करै अर कुकर में भी बणा लिया करै। मन्ने फेर दही जमाण ते ही रख दिया था अपना दूध। दही के लस्सी ए बणेगी इसकी, पर पहला जमाया तो जागा ना यो। मन्ने गैस ऑन करके ने अर धर दिया था फेर यो पतीला मन्ने गैस पे, अर एक चम्मच ठा ली थी, अपना अस्तर शस्तर ठा के मैं कहा इसने घुमा दूँ, या जो मलाई है क्यों फ्रिज में रखी थी ना तो ठंडी हो री थी, वा एक जगह पर रुक री थी, तो या मिक्स करण लाग गी थी। फेर मैं इसने, मैं कहा इसने अच्छी तरियां घुमा के ने या पिंगल सी जाएगी, या मिल जाएगी। फेर भाई अपना दूध दाध का काम खत्म करके ने अर मैं लाग गी थी फेर अपने चावलां ने घालण। चावल बणाए हैं नमकीन, कई जगह पुलाव भी कह देते होगे, म्हारे आड़ै कह्या करै इननै नमकीन चावल। तो किस किस के वहाँ पे इननै नमकीन चावल कह्या करै, कमेंट करके जरूर बताणा। फेर मन्ने कर दी थी नमकीन चावल थाली में घालण की। अक पहला दे देती हूँ पतिदेव को, पतिदेव को देणे के बाद फेर डाल लूँगी मैं कहा माँ अपने अर अपनी बेटी के चावल। वा तो भाई न्यूए खाए जाया करै, कदे मेरे धोरै खा लेगी, कदे इस धोरै खा लेगी, कदे अपने न्यारे घलवा लेगी। अर जब तक इसमें घी ना पड़े तो फेर खाण का कोई मजा सै नी। तो मन्ने घाल दिया था देसी घी। अर यो भाई कती तै रहा है गर्मी में, गर्मी में जुकर बाहर रख्या रहे है ना, जितना बर्तन का हो उसने एक बार न्यारा डोली में काढ़ लिया करूँ। अर जो मन्ने दही काढ़ राखी थी वा भी ले ली मन्ने, फेर मन्ने घाल ली अपने। देखिए मैं आपने खा के दिखाऊँ हूँ, अर सच मानिए बहुत ही स्वादिष्ट बने थे। अगर आपको सब ने मेरा ब्लॉग अच्छा लगा तो प्लीज़ मन्ने कमेंट करके ज़रूर बताइयो कि कहाँ से कौन कौन देख रहा। फिर मिलते हैं अगले ब्लॉग में।